तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 5:30 ताः इलय्, न्हिनसिया 12 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। थ्व यःगु म्येसा यय्के म्वाः, जिं ला छन्त यय्के थ्याः, जिं ला छन्त यय्के थ्याः। छं स्वये मयःसा स्वये म्वाः, जिं ला छन्त स्वये नं थ्याः, जिं ला छन्त स्वये नं थ्याः। नेपाल भाषा ख्यलय् यक्व हे मेलोडी म्ये हालादीम्ह गायक सुरेश प्रधानं हानं छपु न्हूगु म्येया रेकर्डिङ याःगु दु। छ यः हे मयःसा छंगु ई जक ई खः व म्हिगः बहनी धाःगु म्ये हालाः बय्बय् जुयादी धुंकूम्ह, अले नेवाः संगीत न्यनामिपिनिगु नुगलय् च्वनादी धुंकूम्ह भाजु सुरेश प्रधानं हानं छपु न्हूगु म्ये छंगु नुगलय् बोलया म्ये भ्वाइस रेकर्डिङ स्टुडियोलय् रेकर्डिङ जूगु दु। छंगु नुगलय् मतिना दु खःसा जितः छाय् त्वःता वना। छंगु नुगलय् जिगु किपा दुसा नुगलय् मि छाय् च्याका वना। छंगु नुगलय् जिगु किपा दुसा नुगलय् मि छाय् च्याका वना। छंगु नुगलय् मतिना दु खःसा। याकनं हे बजारय् वयेत्यंगु थुगु म्येलय् संगीत धाःसा गोविन्द ह्युमतं बियादीगु खःसा म्ये च्वयादीगु खः हरिहर राजभण्डारीं। जिगु नुगलय् घाः कियासां छ हे धकाः पियाच्वना। जिगु नुगलय् घाः कियासां छ हे धकाः पियाच्वना। थ्व म्ये चाहिँ गय् धाःसा छम्ह पासा दु, थ्व म्ये च्वमि हरिहर राजभण्डारी, वय्कः चाहिँ एकदम च्वयादीगु म्ये। अले द चाहिँ थ्व 3-4 महिना न्ह्यः न्यंकूगु खः। खास समयया व्यस्तता यानाः खास अबलय् रेकर्डिङ याये मफुत। तर थ्व एरेन्ज चाहिँ झी जीवित भाइ, जीवित जल्मी, वय्कलं यानादीगु। अले म्ये न्यना, म्ये बांलाः ताल। अले थन झी रेकर्डिस्ट चाहिँ बालकृष्ण वंशी, वय्कःया स्टुडियो थन भ्वाइस स्टुडियो चाबहिलय्। अले लय् गोविन्द ह्युमत, लोक वामपति लय् चिनामि जुल। अथे थ्व म्ये गय् म्ये धाःसा थ्व भचा आखिरय् सेन्टिमेन्टल हे खः। तर सेन्टिमेन्टल जूसां नं थुकिया मतलब लय्, अले अथे एरेन्जमेन्ट चाहिँ एकदमै यःगुलिं जिं थौं सिधय्का जस्तै थ्व म्ये। टिपिकल नेवाः म्ये जितः खास चू नं मलाः मखु ला। अले अथे हे धायेमाल का, जिगु सःयात ल्वःवय् किसिमं कम्पोज याइ पासापिन्सं नं, व हे हिसाबं खासै नेवाःपन दुगु यक्व म्ये ला मरु जिगु। भचा आधुनिक हे, मतलब चाहिँ फ्लेभर चाहिँ खासै नेवाः बाजंत नं अपाय्सकं छ्यले तइगु म्ये खासै माः ला जिं। आः थ्व लगत्तै, थुइ लगत्तै चाहिँ मेगु छपु म्ये पासां एरेन्ज यानादीगु दु। व म्ये चाहिँ सकेसम्म झी नेवाः, एकदम नेवारीपन जुइक यायेत स्वयाच्वनागु दु का। थ्व म्ये आः अलमोस्ट म्ये ला थ्व रेडी हे जुइधुंकल। थ्व छन्हु निन्हु भित्रय् थ्व मास्टर दक्व चाहिँ थ्व मिक्सिङ याये धुंकाः अले एफएमय् पहिला थ्वय्के माली। छकः निकः थ्व चाहिँ रिलिज चाहिँ पहिला एफएमय् याये माली, अले थ्व भिजुअल नं थुकियापट्टि चाहिँ कन्टिन्यू जुइ। थौंकन्हय् न्यने जक न्यनाः जुइ हे मज्यू, टिभी मस्वसे ला पूरा जुइ हे मखु। छुं नं म्ये, गनं नं म्ये वर्ल्डय्। अय्जूगुलिं थ्व टिभी चाहिँ झीसं गुलि फु उलि याकनं कन्टिन्यू यायेगु जिं स्वयाच्वनागु दु। कन्टिन्युटी। उकिया लागि थ्व धुंकाः लगत्तै मेगु छपु नं म्ये दु। अले कलेक्सन यानाः लिकयाः वःसा ला दु नेवाः म्ये। जिके करिब करिब गाः। तर एल्बम स्वये, नेक्स्ट इयर चाहिँ म्हपुजाया टाइमय् स्वये। मखुसा चाहिँ थ्व थुके धुंकाः कन्टिन्यू मेगु छपु म्ये नं न्ह्यइपु म्ये यायेत्यनागु दु। एकदम उत्साह हानं थप हे जुयाच्वंगु दु का द। आः व हे खः, यक्व लिपा, यक्व बाद लिपा चाहिँ थ्व म्ये भिजुअल नं वयेत्यंगु दु। अय्जुयाः चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिन्त एकदम आशा दु। थ्व म्ये नं यय्‌कादी धकाः, न्हापा यय्‌कादीगु थें यय्‌कादी धकाः पूर्ण विश्वास दु का जिगु।